जय जोहार संगी हो। कई बेरा हमर जिनगी म कम ज्ञान अउ गलत धारणा के सेती अइसे होथे कि कुछु बात जो हमन ला दूसर बतावत हे, तेला हमन या तो गलत मान बइठथन या फिर ओकर मन ऊपर भरोसा हीच नइ करन। फेर समय के साथ, उमर बाढ़े के साथ अउ तजुर्बा के संघरा हमन ला ए चीज के ज्ञान हो जथे, तब पता चलथे कि ओ बात कतेक सही रिहिसे अउ हमन कतेक गलत रहेन। त चलो, आज इही गलत धारणा के ऊपर एक ठन किस्सा आप मन ला सुनाथंव। रमेश नाम के एक झन लड़का रथे। रमेश के बाबू हा सुनार रथे। अचानक एक ठन बीमारी म रमेश के बाबू हा खतम हो जथे। अब घर म रमेश अउ ओकर माँ के सिवा अउ कोई नी रहाय। देखते देखत घर म बड़ आर्थिक समस्या, आर्थिक विपत्ति आ जथे। अइसे स्थिति म रमेश के माँ ह एक दिन रमेश ला बुलाथे अउ कथे, "ए मोर सोना के हार हरे, एला अपन कका के दुकान म ले जा, तोर कका तको सोनार हरे, ओमन ह ए हार ला परख लिही अउ एकर बने पइसा तको मिल जही। जउन पइसा तोर कका तोला दिही, ओला लेके तेहा घर आ जबे।" अब रमेश बिल्कुल अइसने हीच करथे। ओहा अपन माँ के हार ला लेके अपन कका के दुकान म जाथे अउ अपन कका ला ओ हार ला देखाथे। कका ह बड़ ध्यान लगा के ओ हार ला परखथे अउ थोरकिन देर बाद रमेश ला कथे कि बेटा, एक काम कर, अभी तो बजार में बड़ मंदी चलत हे, थोरकिन अभी रुक जा, तेकर बाद ए हार ला तेहा बेच देबे। तब तक एक काम तेहा कर सकथस, ते कल से मोर दुकान म आ जा। मोला तको एक भरोसामंद लड़का के जरूरत हे, जो मोर इहाँ नौकरी कर सके। एमा रमेश हा अपन कका के बात ला मान लेथे। अब दूसर दिन ले रमेश हा अपन कका करा काम में जाए बर चालू कर दिस। रमेश ला कका हा सोना अउ हीरा जवाहरात रत्न मन के परख करे बर सिखाए बर चालू करथे। धीरे-धीरे समय हा बीतत चले जथे। अब रमेश ला रत्न मन के परख करे के ज्ञान भी बाढ़त जथे। दुरिहा सबो गांव म तको रमेश के ज्ञान अउ रत्न परख करे के गुण ह फैले बर लगथे। एकरे संघरा बहुत समय बीत जथे, त एक दिन रमेश के कका ह रमेश ल बलाथे अउ कथे, "बेटा, एक काम कर, तेहा ओ समय जउन हार ल मोर करा लाए रहेस ना, ओला बेचे बर अभी ते लेके आ।" रमेश ह अइसनेच करथे। ओ अपन घर म पहुंचथे अउ अपन माँ के हार ला पठेरा ले निकाल के अपन हाथ म रख के बड़ ध्यान से ओला देखथे। ध्यान से देखे के बाद रमेश ला पता चलथे कि ए हार तो नकली हरे। ओला बड़ अचरज होथे अउ तुरते दउड़ के अपन कका करा जाथे। रमेश ह जइसे ही अपन कका करा पहुंचथे, अपन कका ला पूछथे, "जब मेंहा ए हार ला पहिली आप मन करा लेके आए रहे हंव, त उही समय आप मोला काबर नइ बताए रहे हो कि ए हार ह नकली हरे अउ एकर कोई कीमत हीच नइ हे?" तब एमा कका ह रमेश ला समझाथे कि देख बेटा, तेहा ओ समय बड़ विपत्ति म रहेस, तोर बाबू ह खतम होगे रिहिस अउ ते आर्थिक विपत्ति ले तको जूझत रहेस। अगर ओ समय मेंहा अइसे कतेंव कि जउन हार ला ते अतेक कीमती समझत हस, ओहा तो बिल्कुल नकली हरे, त एमा तोला मोर बात म ही भरोसा नइ होतिस, अउ तोला लागतिस, अइसना विपत्ति म भी मेंहा तोर साथेच नइ देवत हंव, अउ तोर ले झूठ बोलत हंव। फेर आज तोला खुदे ए सब गहना मन के परख करे के ज्ञान हे, त अब ते जानत हस अउ असली नकली के परख तको कर सकथस। त देखे संगी हो, कइसे कका ह रमेश के मन म गलत धारणा आए के पहिली ही ओला संभाल लिस अउ ओला बड़ ज्ञानी तको बना दिस। ए कहानी से हमन ला ए सीख तो जरूर मिलथे कि कभू भी जो चीज दूसर बड़े या ज्ञानी मनखे या फिर हमरे परिवार म हमर हित चाहने वाला मन हमन ला बताथे, ओला बिना परख करे गलत नइ समझना चाहिए। आजकल ए व्हाट्सएप अउ सोशल मीडिया के दुनिया म कतेक प्रकार के न्यूज अउ तथ्य हमर मन के सामने म आथे। यदि ये सब ला जइसने आवत हे तइसने अपना लेबो अउ बिना अपन दिमाग लगाए, त ए भी हो सकथे कि एहा गलत हो अउ हमन जल्दबाजी म ए गलत जानकारी ला दूसर मन ला भी फॉरवर्ड कर देबो। त पहली अपन ज्ञान ला बढ़ाना चाहिए अउ अपन ज्ञान के कसौटी म खरा उतरे के बाद ही ओमा यकीन करना चाहिए। आशा करथंव, ए कहानी ह आप मन के जिनगी ला थोरकिन सुघर बनाही। धन्यवाद। जय जोहार।